न सिर्फ़ खाली बरसात हुई परी गड़े से बरसात हुई लगभग को पंजा ग्राम जी साइज़ का भी वधीक जो सइोड़ो गढ़ो आसमान का वो जसल के खास करके कणक जो फसल हो जाए या जो फसल हो उन कापारी धक लगो आ उनके अलावा न सिर्फ़ कणक ए चन के फसल के पर जसल हुआ जिनमें गिदिरे जो फ़सुलु हो या उन में جو जो फ़सुलु हो उन्हनि खे تمام तमामु نقصان नुक़सानु पहुतो आहे ऐं ज़ाहिर ॻाल्हि आहे آبادگار आबादगार आहिनि جو जो त सॼो गुज़र सफ़री इन फसल जी आबादी تو हुजे तो तो ले ले जे थो जेकॾहिं उनखे अहिड़ो कोकापारी धकु लॻे त उन खे माली नुक़सानु हिकिड़ो नाक़ाबिले बर्दाश्त नुक़सानु पहुचे थो जंहिंजे करे माली बदाली जो शिकार बि थियनि था हिन महिल कर जो फ़सुलु तमामु हिकिड़ो तयारु फ़सलु आहे जो जंहिंखे गड़े जे करे उन बरसाति जे करे उहे सटा जेके आहिनि सिटा भॼी पिया ऐं कणिक जो न सिर्फ़ु सिटा भॻा सिटा भॼी हेठि किरिया जा कणिक जे जे जो जेको उनजो सलो आहे जेका कणिक जी उहे बि भॼी पियूं सॼो नुक़सानु थी वियो उन्हनि जो ज़ाहिर ॻाल्हि आहे त उहो हिकिड़ो बर्दाश्त करण जो को नुक़सानु नथो हुजे आबादगार जे लाइ जेकबाबाद ज़िलो बि हिकिड़ो ज़री इलाइक़ो आहे हिते ॿी काई अहिड़ी इंड्रस्ट्री आहे कोन जेकॾहिं के इंडस्ट्रीज़ आहिनि बि सही फैक्ट्रियूं वग़ैरह आहिनि बि सही त उहे राइस फैक्ट्री हूंदियूं आहिनि ॿियो को अहिड़ो बि माण्हुनि जो गुज़रु सफ़र सवाइ ज़रात जे कोन्हे जेकॾहिं ज़रा ज़रात पेशा माण्हुनि जो फ़सुलु सुठो लहंदो आहे त पोइ मार्केट में बि चहल पहल हूंदी आहे ऐं बाक़ी कारोबार बि रवां दवा हूंदो आहे जेकॾहिं उहो फ़सुल जी आबादी जो हिकिड़ो किथो घटि थो थिए या नुक़सान थो थिए उन्हनि खे त बाक़ी सॼे जेका जे ऐं इकोनॉमी ते बि हिकिड़ो तमामु घणो असरु पवे थो ऐं मार्केट डाउन हुजे थो हिन वक़्तु जेका घड़े ऐं बरसाति खां पोइ जी सूरत हाल बणी आहे उन मुतालिक़ जेकाबाद ज़िले जो हिकिड़ो अहम तालको आहे जेको तमामु वॾो तालको आहे चोवीह यूनियन काउंसल्स ते मुश्तमिल हिकिड़ो तालको ठुल आहे जेकाबाद जो जेको सॼे जो सॼो ज़रीई हिकिड़ो बैल्ट आहे उते गिदिरे जो फ़सल बि थिए थो हिंदाणनि जो फ़सल बि थिए थो ऐं कणिक जो फसल बि आहे चणनि जो फ़सुलु बि आहे उन मुतलिक़ हुते केतिरो हिकिड़ो नुक़सानदारु सूरत हाल वणी आहे उहा सॼी रिपोर्ट करे रहियो आहे ठुल खां सिन टी वी न्यूज़ जो रिपोटर सरबंद कंदराणी अचो तव्हांखे सरबंद कंदराणी जी उहा रिपोर्ट ॾेखारियूं जी बिल्कुलु अज़र साहिबु तव्हांखे ॿुधायो पूरे सिंधी या ठुल में जेका गड़े जी जेका बरसाति थी आहे उहा तबाही मचाए छॾी ठुल्ड में जी वक्त जी फसल गिदरे गिदड़े फसल है या कणक है या टमाटर है बी जी सब्जी आन कापारी का काफारी धक रस है इन बारे से आबादगार चण आते तो ठुल तलक में पंद्रह हजार जरबन से मुश्तब

160 جریب تقریبا 2.5 کروڑ نقصان هيكڑے هيكڑے زميندار جو علائقي اتراي زميندار آهن تھورو گھنو ہارڈ آ منا اے تمام نازکا اے تو چا سمجھ علاقے میں کتنا ہزارن ایکڑن میں انسان تھيو تقریبا 15000 جریب سمجھ نقصان تھيو ہن ٹائم اے ٹھل ضلعے دے تھوڑا تعلقے دے

अलाए साईं ख़बर न आहे जीअं अलाए केतिरा ज़मीदार आहिनि हेॾो ख़र्च कयो आहे हाणे पको फसल लाहियो आहे ॿ टे ॾींहं शुरू थियो हो हिन नुक़सानु वॾो नुक़सानु थियो आहे हाणे खाइण पीअण जा पैसा बि न हिते ॾेई छॾी

कुझु ॿ टे कैरेट करण बि शुरू कयासीं पर वरी कुदरती शामत अची वियो हणी मुल्क खे साड़ी वेठी आहे रेट साईं छह सत सौ अठे सें ताईं वञनि पिया कचिरो माल हुयो थोरो हल्को सुठो टॉप ते रेट ॿावीह बि आहे हले थो कराची माल वेंदो आहे त पोइ ॿावीह ताईं बि हुयो किरेट माना ॿावीह सौ रुपए ताईं किरेट बि हलंदो कराची में हालु फ़िलहालु माल थोरो लहे पियो शुरूआत थी हाण ॾिनोसीं कारो जेको साढे पंजे हज़ारे में मिलियो आहे ऐं दवाऊं इहो उहो कॾो असांजो ख़र्चु हिन में थियो आहे वॾो नुक़सानु थी वियो आहे ॾाढा परेशान हाणे खाइण बि कुझु कोन्हे माण्हू परेशान आहिनि हीअ महिरबानी करे मड़े दौर पाकिस्तान जो तव्हांजी महिरबानी कुझु मड़े मदद करनि असांजी अची ॾिसनि हुकूमत ॾिसे वज़ीर आला खे बि असांजी गुज़ारिश आहे सॼनि ऑफिसरनि खे मुख़्तियार कार खे ठुलजे हदि उन्हनि जी आहे महिरबानी करे ॾिसनि वॾो नुक़सानु थियो आहे साईं بول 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 من بولندو منه بچن جو پوري آيا آيا اوه وڏي رات نوص ڪدا سا غريب کا ٿوڙي ڏاڄه باهو کي توڪار ڏي گيو اڙا تو باڻا رات جي جتي ولٽ وي خڙي ويا اسا

उहो मुकमल तौरु तबाहु थियो जंहिंजे करे हुननि खे अरबे रुपए जो नुक़सानु थियो जॾहिं त इन सां गिदड़नि सां गॾु जेको टमाटर जो फ़सल आहे उनखे पिणु कापारी दकु रसियो आहे जंहिंखे कणिक जेका बीठल तयारु कणिक बीठल हुई उन खे पिणु कापारी दकु रसियो आहे ऐं जंहिंजे करे जेको आहे तालके में जेको आहे अरबे ऐं ख़रबे रुपए जो नुक़सानु थियो तंहिंजे करे हितां जे आबादारनि चयो त सिंध सरकार खे फौरी तौर मामले नोटिस वठी वठणु घुरिजे ऐं ज़िले ऐं तालके खे फौरी तरह सर्वे कराए जेको नुक़सानु आहे अज़ालो कयो वञे जी नाज़रीन तव्हां ठुल मुतलिक़ जेके ठुल में ज़रई शोभे खे तमामु घणो हिकिड़ो नुक़सानु पहुतो आहे उहे कणिक ऐं चणनि समेत जेका ॿिया फ़सुल आहिनि उहो कापारी धकु लॻो आहे उन्हनि खे उतां जा जेके आबादगार आहिनि उन्हनि जूं दाहूं उन्हनि जो नुक़सान बाबति सूरत हाल तव्हां ॿुधी ऐं ॾिठी जेकबाबाद ज़िले जो जेको ज़िली हेडक्वाटर वारो तालको आहे जेकाबाद तालको उन में बि जेको ज़रीई फ़सुल खे नुक़सानु पहुतो आहे उन मुतालक ज़ैन सरकी ज़िली रिपोटर सिन टी वी न्यूज़ जो रिपोर्ट ॾेखारे रहियो आहे अचो त अव्हांखे ज़ैन सरकी जी रिपोट ॾेखारियूं त जेकबाबाद तालके अंदरि जेको ज़रीई फ़सुल खे कणिक जे फसल खे या ॿियनि फ़सलनि खे बरसाति ऐं गड़े जे करे नुक़सानु पहुतो आहे अचो अव्हांखे ज़ैन सरकी जी रिपोर्ट ॾेखारियूं जी अज़र साहिबु जेकबाबाद जे भरपासे इलाइक़नि में जेको तेज बारिश है गड़ो पे गड़े पड़ने का शहर जे आसपास जो आबादी वाला इलाका जैसे जरी जमीन है होते वही माण्हुनि खां पुछा कंदा हुआसीं हुते जेका आबादगारनि खां पुछा कंदा हुआसीं त उनजो केतिरो नुक़सानु थियो आहे छो त हीअ बारिश इन ताईं तेज़ बारिश हुई न सिर्फ़ु बारिशनि सां गॾु घड़ो बि हुयो घड़ो बि ॾाढो तेज़ी सां वसियो पए ऐं तूफ़ान सां गॾु बारिश हुई तेज़ हवा हुई उनजे करे असां हितां जेके आबादगार आहिनि उनखां वञी पुछा कंदा हुआसीं त कणिक जो फसल आहे या जेको ॿियो जेको फसल आहे उनखे केतिरो नुक़सानु रसियो आहे हुन जो केतिरो ख़र्चु आहे ऐं नुक़सानु केतिरो उन्हनि खे उन सॼी सूरत हाल तव्हां जे अॻियां वाज़िया शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में वञी करे मुख़्तलिफ़ ॻोठनि में वञी करे उते जे आबादारनि पुछा कंदासीं त उनजो छा चवणु आहे साईं असांजी कणिक आहे त अॻियां बि चालीह पंजेतालीह पंजाह जरेबा हारियुनि जो मज़ूर आहियूं असां साल लोड़ूं था जंहिंमें पंद्रहं खां हज़ार रुपियो असांजे एकड़ जे खर्चो राति जेको आहे सैलाब थियो आहे मींहुं बरसाति थियो आहे कॾहिं बि ज़िंदगी अहिड़ो न थियो आहे क़ुदिरती हीअ पा खो इअं सभु अधु किलो जेको आहे ॻड़ो किरियो आहे ऐं कणिक जो फ़सलु आहे हिन टाइम न सफ़ा न करा सफ़ा ख़तमु थी वई आहे असांखे गवर्नमेंट खे हिते आवाम हारियुनि खे मदद करे ऐं मदद ग़रीब वधि वधि ग़रीबनि जो ख़्यालु करे कणिक जो वधि में वधि असांजो नुक़सानु थियो आहे हारीअ जो किसान हारी जो असां को बि न ज़मीदारु जेके आहिनि वन टू वन खे नुक़सानु त आयो आहे ग़रीबनि खे बि आयो आहे इन जो कुझु इज़ालो थिए इहो असां चई सघूं था साईं तव्हां असांखे ॿुधायो ही फी एकड़ ते तव्हांजो केतिरो ख़र्चु थिए थो ऐं केतिरी जेका उन मां उपति थींदी आहे एकड़ जे मथां असां वधि में वधि पंद्रहं खां वीह हज़ार एकड़ जे मथो असांजो ख़र्चो आहे जंहिंमें टे हर उन ज़मीन खे असां आणूं था टे दफ़ा उनखे भाण विझूं था ऐं उन खे स्प्रे असां कयूं था स्प्रे खां पोइ जेको उनजो लापारो असां कयूं था लाभारो थिए थो वरी उनखे असां थ्रेशल में विझूं था असां ग़रीबनि खे त कुझु नथो बचे का शइ नथी बचे बाण हर हर शइ जो कंहिंजे पूरो थी थो वञे असां ज़मीन जो अच्छा बरसाति वॻ में केतिरी उपज थींदी हाणे पियो आहे हुन खां पोइ केतिरी उप बरसाति वॻ में ॿारहं माण्हू लहे पियो असांजो जरेब एकड़ जा थियनि पिया चोवीह माण्हू हाणे तकरीबनि टे माण्हू बि मुश्किल सां जेको लहंदो कणिक टे खां चारि माण्हू ताईं जेको जरेब जो एकड़ जा अठ माण्हू ॿिनि जरेबनि जा हीउ हेॾो नुक़सानु थी वियो तव्हां गवर्मेंट खे वफ़ाक़ी गवर्नमेंट हुजे या सूबाई गवर्नमेंट हुजे तव्हां ज़मीदारु आहियो या हारी आहियो तव्हां गवर्नमेंट खे कहिड़ो मुतालबो कंदो छा थियणु खपे असां गवर्नमेंट खां मुतालबो कयूं था ग़रीबनि जे मथां जेको इहो ढल आहे या का बि शइ आहे ग़रीबनि किसान खे या वज़ीराज़म आहे मुरादली छा आहे सिंध हुकूमत खे एतिरो थिए त ग़रीबनि लाइ कुझु पैकेज रिलीज़ हिन महिल ताईं का बि शइ वज़ीरात कुझु नथो करे ख़्यालु उहो जेको माटरली मां सुलूक कनि था असां सिंध जाऊं सिंध जा हारियूं सिंध जो जेको आहे पीपल्स पार्टी खे थिए त आवाम हारियुनि जी मदद करे मुरादली शाह खे बिलावल भुटे ज़रदारी खे वॾनि खे थिए वधि वधि ग़रीबनि जी मदद कनि हाणे जेको इहो तूफ़ान आयो आहे तव्हां कैमरे जे अखियुनि में बि ॾिसी सघो था त असां ज़मीदारनि जो याने हारियुनि जो केतिरो नुक़सानु थियो आहे ऐं इन में मां सम्झा पियो त असांजे हिन आबाद घरनि खे ऐं एतिरो नुक़सानु थियो आहे इहो इन कलोको इहो जेको हाणे आयो आहे इहो पंहिंजो तूफ़ान जंहिंमें तव्हां असां सभु ॾिसी सघूं पिया जेको जंहिंजो मां सम्झा थो अंदाज़ो बि मां हणी नथो सघां जेको हिन फ़सल खे किराइण में केतिरो हुनजो उहो हूंदो वज़न ऐं नुक़सान त थियो आहे मां सम्झा थो पियो नुक़सान खे क़ुदरती तूफ़ान चवजे मजबूरी आहे हर इंसान खे ऐं असांजो एतिरो बि नुक़सानु थियो आहे मां सम्झा थो पियो जेको असांजो एकड़ टी जहिड़े एकड़ टीह मण खनि लहींदो लहंदो हाणे इहो मां सम्झा थो किरण सां हिन जो पहाड़ ख़तमु थी वेंदो ऐं हिन खे जेको आहे त उहो आबादी फ़सुलु न ॾींदो हाणे उहो टीहनि वारो असांखे अधु ते अधु ईअं चवजे पंद्रहं मण पंद्रहं मण चवजे उन जेको पंद्रहं मण एकड़ लहे ज़िमीदारनि खे मां सम्झा थो वीह खां टीह पर्सेंट नुक़सानु आहे जंहिंमें असांजो चणो बि आहे मटर बि आहिनि स बि आहे और वॾूफ बि आहिनि धाणा बि आहिनि छो जो असांजे टाइम सिंध ऐं बलूस्तान जे बाडर ते आहे इहो जेको पंहिंजो गॾ जो जेको लहर हलियो आहे सिंध खां वठी बलूस्तान ताणी जेको असांजे बैल्ट खे खणी वियो आहे हिन में तकरीब मां सम वी टी खां पर्सेंट नुक़सानु थियो आहे ऐं नुक़सानु थियण सां अॻे त तमामु असां कणिक तक़रीबनि अठ खां ॾह माण्हू जेको आहे लहंदो हुयो जरेब हाणे नुक़सानु थियण सां असांजो तकरीबन अधु खां बि घटि लहंदो ऐं वॾी नुक़सानु थींदो ॿियो जेको आहे रेट बि जेको आहे न कणिकनि खे एॾो कॾहिं चवनि था ॿ हज़ार कॾहिं अरिड़हं था जेकॾहिं ॿ हज़ार थिए बि मां सम्झा थो ॿ हज़ार बि असांजो जेको आहे न घटि घटि आहे माण्हू चवंदासीं ग़रीब खे जेको नुक़सानु नुक़सानु ग़रीब त असां वटि हार बि करे थो तक़रीबन सतरि परसेंट जेको आहे में जेको ग़रीब रहे थो वरी बि कंहिं टाइम कुझु बि न आहे जेकॾहिं रेट नथो मिले त वरी बि सर्वाइव नथो बि करे सघे साईं केतिरो जिरेब ते ख़र्चो आहे पंहिंजे कणिक जे पोखी ते जेकॾहिं हाणे नुक़सानु थींदो त ज़मीदार जो थींदो थींदो थी हारी जो बि केतिरो नुक़सानु थींदो साईं दादा भाण तव्हां ॾिसो भाण जेके आहिनि तक़रीबनि तेरहं सौ चोॾहं सौ पंद्रहं सौ ते छवंजाहु सौ रुपियो डीएपी जेको सतटीह सौ रुपियो जेको डी एपी मिलंदो हुयो हाणे उहो डी एपी साल कुझु महीननि में कुझु सालनि जे अंदरि छावंजाहु सौ रुपये फ़ी ॿोरी जो फी ॿोरी थी वियो आहे त ॾिसो त हाणे हाइब्रिड जेके बिज आहिनि गुरू साल असांखे जेको आहे हिकु हज़ार वठी यारहं सौ ॿारहं सौ रुपिया किले में अथव हिन दफ़े असां जांच कयूं था की टे सौ रुपिया जेको आहे फ़ी किलो ते जेके हाइब्रिड बिज आहिनि असां हाइब्रिड ॿिज लिकण लाइ बि तयारु न आहियूं त भई चओ त एॾी महांगाई आहे या जीअं मिसाल बासमती सा ॿिज आहिनि या जेके आहिनि दवाइयूं आहिनि इहे बि बि सही आहिनि ई नकल आहिनि न चेक आहे न बैलेंस आहे सॼे पाकिस्तान में ॿ नंबर माण्हुनि जा जेके तव्हां बिल्कुलु जेके असां विकिणणु अचनि था उहे कारनि ते अचनि था वरी टूटियुनि गाॾियुनि ते विकिणी था वञनि असांखे दवाऊं असांजो ज़मीदारनि वटि वरी पेट्रोल जा पैसा बि न आहे जेको को, को पेट्रोल जो पैसो करे उहो गाॾी ते चढ़ी वञे साईं हिन जेको नुक़सानु थींदो इन में गोरमेंट खे छा करणु खपे जीअं हारी आहे या जेको ज़मीदारु आहे नंढी लेवल जो उनखे सब्सिडी या को अहिड़ो को पैकेज करे जीअं ज़मीदारु जेको हारी आहे हुनजो नुक़सानु घटि थी सवर्मेंट करे सघे थो छो ज़रात ज़रात खे जेको न गवर्मेंट चाहे मर्कज़ु हुजे चाहे सिंध चाहे सिंध हुजे ज़रात खे हिननि जेको आहे तबाहु करे छॾियो अॼु को न अॼु को ॾह पंद्रहं वीहनि सालनि को ज़रात खे तबाह करे छो जो ज़रात आहे त जो सब शायद। जरात ना है तो कुछ अन्न बारह तो मुल्क को घुरा घणे में पंवी सौ रुपये मैं जो बारह को कणक घुरा जमींदार के पे शहर में जो बार हज़ार रुपये मेहमान पैं सौ रुपये सब्सिडी जो, जो है इन्हें दिनों के मर्कज़

इहो हुनजो पचण जो टाइम हुयो इन खे अगरि मथां गढ़ो लॻंदो या हवा जेकी हली उनमें उहो लेटी पई आहे मतिलबु किरी पई आहे गढ़े सां वरी जेको सिटो हूंदो आहे जो उहो बि उनखे नुक़सानु थियो आहे उहो बि डैमेजिस पर अला रहम कयो आहे एतिरो नुक़सानु न थियो आहे जेतिरो असां पनाह में रखियो सभु खे हिंदाणा इन्हनि खे घणो नुक़सानु थियो आहे छोजी नंढिड़ा गुल हूंदा आहिनि कणिक वरी बि दॿ झले वेंदी चणो दॿु झले वेंदो पर जेको फ्रूट्स आहिनि ऐं इहे वेजिटेबल्स इन्हनि खे घणो नुक़सानु थियो आहे पोइ ज़मीदारु और हारी ऐं असांजो सॼो सिस्टम सम्झो इन्हनि शयुनि ते ॿधलु हूंदो आहे ग़रीब गुरबो वीचारो उनखे गॾु वधीक नुक़सानु थींदो असां मैनेज करे वेंदासीं बहरहाल उहो जेको नुक़सानु सोचियोसीं अला आराम कयो उहो न थियो आहे पर तकलीफ़ आयल आहिनि घणे बैल्ट जेके बि आहिनि ज़िले जा पर अलाए हुननि ॾे ख़ैरु कंदो अलाए हुननि खे सबरु ॾींदो जे केतिरो जेको आहे फसल जरेब ते ख़र्चु थिए थो असां पंहिंजी कणिक जे ते या जेके भाॼियूं माण्हू पोखीनि था उन ते केतिरो ख़र्चु थिए थो ऐं केतिरो जेको आहे नुक़सानु थी वियो ॾिसो हर मतिलबु फ़सल जो पंहिंजो ख़र्चो आहे पोइ बिजनि जो रेट बि वधी विया आहिनि बाण जो रेट बि वधी वियो आहे ॿ ॿ हज़ार जो अछो बाण मिले थो चारि हज़ार टे हज़ार जो कारो बाण मिले थो बिज चारि चारि टे टे हज़ार पंजवीह पंजवीह सौ जा पैकेट मिलनि था पोइ खाओ कणिक जा चणे जा या पंज पंज चारि चारि हज़ार जा मतिलबु हिंदाणनि जा तूं मूंखे वधीक ख़बर नाहे ऐं सब्जी सब्जी जो सस्तो बिज आहे सभु खां आहे त बसि इहो माण्हुनि जो ख़र्चो निकिरी थो वञे थोरो घणो वधीक हारी खे बचे थो ऐं असांखेरो घणो बचे थो एतिरी उनमें हाणे इनकम न रही आहे ज़मीदारी में छो जो महांगाई घणी थी वई आहे ख़र्चो घणो आहे डिस्ट्रीब्यूट नथो थिए ख़र्चो मतिलबु उहो घणो मतिलबु राहारी खे तकलीफ़ थिए थी जेकी बि आहे न सॼी तकलीफ़ हारी खे आहे ऐं नुक़सानात हिन जा हाणे हिन दौर में इनकम जा घणा आहिनि हारी खे असांजी कोशिशि हूंदी आहे त उन्हनि खे सिक्योर कयूं उन्हनि खे थोरो रेस्ट ॾियूं त बाबा जेतिरो थी सघे उन्हनि खे बचायूं इन शयुनि खां पर आहे महांगाई त भाण बिज एॾो महांगो आहे ऐं डीजल एॾो महांगो आहे इनजे करे कुझु बचे नथो थोरो घणो बचे थो उहो माण्हू वरी घर हलाए थो पंहिंजो कंडीशन में जेको हारी ग़रीब आहे जंहिंजो सॼो गुज़र सफ़र हिन फसल ते हूंदो आहे साल जे उहो केतिरो भोगे थो सभु खां वधीक हारी भोगे थो मां दिलि जी ॻाल्हि ॿुधायां त ॿियनि ज़मीदार हुननि जी बि पंहिंजी तरीक़ेकार आहिनि मुंहिंजे वालद साहब जो वरी पंहिंजो तरीक़ेकार असां उन्हनि जे बाक़ाइदगीअ सां मां कर्ज़ा जेके बि हूंदा आहिनि जेके बि ॿिज बहाण में मदद हूंदी आहे उहा असां पंहिंजे तरफ़ो कंदाऊं पर घणो हिन हिन ॿ टे में घणो हारी भोगे थो छो जो ॿ साल पोयां प्रिवियस फ़सुलु न हिकु साल पापड़ी थी हीअ जेको साल गुज़रियो इनमें बिजनि जी जेकी फैकनेस हुई नकली बिज हुया चाइना वारा बिज अचणु ख़तम थी विया आहिनि कोरोना हुयो सिस्टम वायरस जे करे इम्पोट एक्सपोर्ट बंदि आहे त पोइ इन जे करे बिज नकली ॾिनो वियो सिंध में पूरे उन बिज जे करे जिते असां सठि सतरि मण खणंदा हुआसीं एकड़ उते हाणे ॾह वीह मण एकड़ खईंसीं तंहिंजे करे हाणे ॾह वीह एकड़ में राह खे बचंदो छाहारी खे उहो त कर्ज़े में पूरो थी वेंदो अला रहम करे अॻिते हाणे कोशिशि आहे त असांखे बिज में बि सब्सिडी ॾिए प्राइम मिनिस्टर ऐं भाण में इन्हनि में डीज़ल ऐं पेट्रोल जी बि क़ीमत थोरी घटि आहिनि त मिड़े कुझु फ़ाइदा थींदा प्राइम मिनिस्टर प्रार्ण। साहिब खे गुज़ारिश आहे आहिनि असां सभिनि जी तरफ़ो पर हाणे उहो इम्प्लीमेंट थींदो इन शइ ते इनशा ईस फसल के ज़्यादातर कणक जो फसल आ सरह जो फसल आल्सी फसल चने फसल जो फसल आ उनखों बागात हैं जी गो थाण थे असबा जिले में ये फसल अस मौजूद ऐं तयारु हुयो फ़सुलु मुकमल तरह ते उनसां गॾोगॾु गड़ जेका बारिश थी आहे उन सां गॾोगॾु गढ़ो गड़ पियो आहे बर्फ़ सठि सतरि फ़ीसदु उन नुक़सानु ॾिनो आहे किथे त उन मुकमल तरह उन खे ख़तमु करे छॾियो आहे पंहिंजे हिसाब सां तबाह करे छॾियो आहे मतिलबु हारी खे टियों साल आहे फ़सुलु खणण खां महिरूम आहे गुज़िरियल साल साड़ी जो फ़सुलु जेको हुयो मर्ज़ अदवाइत जेके बि हुया बिज दो नंबर جو जो करे دراصل दरअसल चैना खों आयो बि न कोविड जी वजह खां मार्केट में पूरे इलाइक़नि में उहो हथ जो ठाहे ॿिज मुहैया कनि था गाहकनि खे उहो मार्केट में वरी अचे थो त हाइब्रड करे ॾिनो थो वञे उन औसत अठ मण सत मण नओं मण लहे पई मतिलबु ग़रीब मिसकिन हारी नारी ॾींहों ॾींहुं पोते था वञनि करज़ाई था थियनि मसलनि जे लाइ फथा पिया टाइम हदि खां उहे माण्हू जेके बि टोटल आहिनि ग़रीब गवरमेंट जे तरफ़ो बि को ख़ासि उपाउ अहिड़ा कोन आहिनि जेके सिंध गवरमेंट जा वज़ीर आहिनि वफ़ाक़ी वज़ीर आहिनि मतिलबु आवाम ॾिए ज़रा ॾिए उन्हनि जो तवज तमामु घटि आहे उन्हनि वटि वज़ारतूं आहिनि मिनिस्ट्रियूं आहिनि कॾहिं बि ॿुधाइनि कश्मोर खां वठी करे कराची ताईं को वफ़ाक़ी वज़ीर या सूबाई वज़ीर असांजे के खुली कचहरी कई आहे हुननि जा दर्द ॿुधा अथव तकलीफ़ ॿुधा अथव हुननि जा ॾुख ॿुधो अथव ख़तर न बिल्कुलु न साईं असां वटि जेको आहे टे क़िस्म जा फ़सुलु थींदा आहिनि चणो आहे कणिक आहे ऐं बाग़ जो फ़सुलु थींदो आहे जंहिंमें हिंदाणा गिदड़ा मुख़्तलिफ़ वैरायटीस हूंदियूं आहिनि मां बि रस्ते में हुयुमि इहो ॻड़ो पियो घड़ो तमामु शदीद स्पीड सां हुयो ऐं ज़ालाबाबारी थी हिते बलूस्तान जे कुझु हिसनि में ठुल तालको जेका तालको तालके में असांखे सिक्सटी परसेंट आबादगारनि खे नुक़सानु पियो आहे ऐं हिन में जेको आहे ख़ासि करे कणिक ऐं जेको चणो आहे हिनखे घणो नुक़सानु थियो आहे जेको कणिक हुजे या चणो हुजे जिरेब ते केतिरो आबादगार जो ख़र्चु थिए थो हीउ नुक़सान बि कोन जो ख़र्च त गुज़ारा ॿुॾी वेंदो हुनखे अञा केतिरो नुक़सानु भरिणो पवंदो

वफ़ाक़ी सरकार या सिंध सरकार पारां या जेकी अॻिली गवर्नमेंट गुज़रियूं आहिनि छा सबब आहिनि जिन ज़रात ते ध्यानु ॾिनो आहे छो तव्हां जेके पोयूं गवर्नमेंटा गुज़री वयूं आहिनि हाणे मां घणियूं ॻणा आहियां इहो न आहे हुनजे दौर में बहितरु हुयो वरी बि आबादगारु सुखियो हुयो इमरान ख़ान वटि का पॉलिसी न आहे आबादगार लाइ ज़मीदार लाइ एग्रीकल्चर जेकी आहे बैकबोन आहे असांजे पाकिस्तान जी हुनमें हिननि वटि अञा ताईं सवा ॿ साल बाक़ी बचिया अथनि अञा ताईं का वाज़े का पॉलिसी ॾिनी न आहे तंहिंजे करे आबादगार जी अज़र साहिबु तव्हां जेके बाबा जेके आबादगार आहिनि जेके हारी आहिनि उन जूं ॻाल्हियूं ॿुधियूं चवणो आहे त हीअ जेकी बरसाति थी गॾु सां गॾु इनताई तेज़ बरसाति हुई गढ़ो बि तेज़ हुयो ऐं हवा सां गॾु बरसाति हुई हुनजे करे हिते कणिक जो फ़सल हुजे या जेको आहे गिदिरे या हिंदाणे जी वल या जेको खीरो थींदो आहे उन वल खे ॾाढो नुक़सानु पहुतो आहे जो आबादगारनि जो हार जो चवणु आहे त सठि खां सतरि परसेंट जेको आहे नुक़सानु थियो आहे हुनजो त लखे एकड़नि ते बीठल जेको फ़सुलु आहे कणिक जो उहो भॼी पियो आहे हुनजो जेको आहे धंधो भॼी पियो आहे हुनजो इहो चवणो त जेकी गिदिरे जी वल आहे जेकी हिंदाणे जी वल आहे उनखे बि नुक़सानु रसियो सड़ी पई आहे उनजे करे हुन जो ॾाढो नुक़सानु थियो आहे ख़ासि हारी आहे उनजो घणो नुक़सानु थियो आहे छो त सॼो सालु हारी हिन फसल ते हूंदो आहे आबादगारु हिन फसल ते हूंदो आहे फसल थींदो त घर जो वारो कारोवार ज़िंदगी जो कारोबार हलाईंदो पर हुनजो चवण आहे त ॾाढो नुक़सानु थियो पंद्रहं खां वीह हज़ार फ़ी एकड़ ते ख़र्चो आहे दवा आहे ॿिज आहे भाण आहे उनजी देखभाल आहे हुनजे करे हुन ॾाढी महिनत सां साल वेही करे इंतज़ारु कयो उनजो हिन गड़े जे करे हुनजो नुक़सानु थियो आहे हुनजो हो त गुज़िरियल साल बि जेको आहे नंबर ॿिज मिलण जे जो फ़सुलु जो न थियो उहो नुक़सानु बर्दाश्त कयोसीं साल वरी जेको बर्फबारी थी ॻड़ो पियो जेके नुक़सानु थियो आहे हुननि सरकार तोड़े सिंध सरकार खां मुतालबो कंदो फसल जो का नुक़सान जो काथो लॻायो वञे हुनखे नुक़सान जो किथो लॻाए करे असांजी मदद कई वञे या जेको आईंदे जेको फसल आहे उन का सब्सिडी ॾिनी वञे जीअं हितां मिसकिन मज़दूर हारी जेको आहे जंहिंजो कारोबार जंहिंजो सॼो ज़िंदगी जो गुज़र सफ़री फसल ते हूंदो आहे उनखे सब्सिडी ॾिनी वञे त जीअं हू

नाज़रीन जेकबाबाद ज़िलो सॼो तव्हां ॾिठोसीं सिरकी जी रिपोट बि ॾिठी ठुल जी रिपोट बि ॾिठी घड़ी खेड़े में बि तमामु घणो फ़सलनि खे नुक़सानु पहुतो आहे घड़ी खेड़े जा आबादगार बि त आहिनि ता घड़ी खेड़े जे अंदरि बि ज़ाहिर ॻाल्हि आहे उहो हिकिड़ो ज़रई इलाइक़ो आहे उतां जा फसल बि तबाह थिया आहिनि सॼे ज़िले जो ज़िलो हुअं त सॼी सिंध अंदरि हिन बरसातुनि ऐं घड़े जे करे तमामु घणो नुक़सानु पातो आहे काभारी पा धकु लॻो आहे ज़रई शोभे खे पर असां जेकॾहिं जेकाबाद ज़िले जी ॻाल्हि कयूं था त जेकाब ज़िले अंदरि बि तमामु घणो नुक़सानु पहुतो आहे कणिक जे फसल खे नुक़सानु पहुतो आहे हिन महिल जेको हिन मौसम जो फ़सुलु हुजे थो उहो मैन फ़सुलु जेको आहे मैन क्रॉप जेको आहे उहो वीट जो हुजे थिए हुजे थो उनजे करे कुझु माण्हू हिते काफ़ी सारी ऐराज़ी ते हिंदाणा गिदिरा ऐं चणा मटर बि पोखीनि था गिद्णा, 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 पर वधीक ऐराज़ी ते उहा कणिक जो फ़सुलु हुजे थो तमामु घणो नुक़सानु पहुतो आहे जंहिंजे करे आबादगारु तमामु घणी माली बदाली जो शिकारु थी सघे थो सॼी सूरत हाल हिकिड़ी अफ़सोसनाकु हुई उन अफ़सोसनाकु सूरत हाल खां पोइ अंदाज़ो लॻाइण को मुश्किलु कोन्हे त आबादगारु केतिरो परेशान थिया हूंदा ऐं आबादगारनि जी परेशानी केतिरी लेवल जी हूंदी ऐं उन्हनि माण्हुनि जो जंहिंजो गुज़र सफ़री आबादीअ ते हुजे ज़री शोबे ते हुजे ऐं उन ज़मीन जे पोखी ते हुजे तो यकीन उन्हों को परेशान थे यकीनी अमल आ प्रोग्राम में वक्त वक्की पुजाणी के पोचे तो मेज़बान अजहर सरकी के सरकीकी केजाज़त अल्लाह हाफिज